अस्सलाम वालेकुम नाज़रीन, इनसाइट विद नाजिया अमीर में अवां खे भलीकार चऊं था। ऐं वक़्तु पोज़दार नाजिया अमीर जी गैर मौजूदगी में हिन प्रोग्राम जी मेज़बानी करे रहियो आहियां। नाज़रीन, अॼु अहम मामले ते असीं ॻाल्हि ॿोल कंदासीं। DGISPR अॼु अहम प्रेस कॉन्फ्रेंस कई आहे। अवां खे ॿुधाईंदा हलूं त DGISPR जो चवणु आहे त नेशनल एक्शन प्लान जे समूरे नुक़्तनि ते अमल न थियण सबबि दहशतगर्दीअ में इज़ाफ़ो थी रहियो आहे। हुनजो वधीक चवणो हो त ख़ैबर पख्तूनख्वा में सोचियल सम्झियल मनसूबे तहत दहशतगर्दनि खे जाइ ॾिनी हुई। ख़ैबर पख्तूनख्वा में दहशतगर्दी जे पुठियां सियासी ऐं ॾोहारियुनि जी गठजोड़ आहे। इन खां अलावा समूरा सियासतदान एतिराम लाइक़ु आहिनि। हुनजो वधीक चवणो हो त पर कंहिं जी सियासत रियासत खां मथे न आहे। कंहिं बि अकेले फ़र्द खे इहो अख़्तियार न आहे त हू पंहिंजी ज़ात लाइ रियासत पाकिस्तान जी जान माल ऐं इज़त जो सौदो करे। इन खां अलावा उन नेशनल एक्शन प्लान ते बि तफ़सीली ॻाल्हि ॿोल कई आहे। अफ़गानिस्तान मां थींदड़ दहशतगर्दीअ ते बि उन गुफ़्तगू कई आहे। जेके सहाफ़ी हुआ उन्हनि जा मुख़्तलिफ़ सवालनि जा जवाब ॾिना आहिनि ऐं जेके सूबाई हुकूमतूं आहिनि उन्हनि जी बि हुन ॻाल्हि कई आहे। सो इन समूरे मामले ते अॼु असीं ॻाल्हि ॿोल कंदासीं। मूंसां गॾु प्रोग्राम में जेका पैनल मौजूदु आहे उन में हसन हबीब साहब आहिनि, अॻूणो सिफ़ारतकार आहिनि। ज़फ़रुल्ला शेख साहब आहिनि, अॻूणो सिफ़ारतकार आहिनि। जॾहिं त मोहम्मद अकमल आहिनि, सीनियर तजिज़िया निगार आहिनि, उहे बि असां सां गॾु मौजूदु हूंदा। सो सभिनी महिमाननि खे भलीकार चऊं था। हसन हबीब साहब खां प्रोग्राम की बाकायदा शुरुआत कंदासीं। हसन हबीब साहब, थैंक यू फॉर ज्वाइनिंग अस। DGISPR ने आज एक अहम प्रेस कॉन्फ्रेंस की है। 2-2.5 घंटे की ये प्रेस कॉन्फ्रेंस थी। मुख्तलिफ जो इशूज़ थे, नेशनल एक्शन प्लान, अफ़गानिस्तान से दहशतगर्दी होना और भी बहुत सी चीज़ें थी जिसमें DGISPR ने उसके ऊपर बात की। क्या कहेंगे इसके ऊपर? थैंक यू वेरी मच। सबसे पहले तो ये कि ये जो इल्ज़ामात हैं या जो मेन पॉइंट्स हैं इस प्रेस कॉन्फ्रेंस के, वो बहुत सीरियस हैं और इस पे हमें बैठ के बड़े तवील अरसे तक काम करना होगा। जैसे आपने खुद भी कहा कि स्पेस जो दी जा रही है टेररिस्ट को सर्टन एरियाज में, और वो पॉलिटिकल जो है नेक्सस की तरफ से, इट्स अ वेरी वेरी सीरियस एलिगेशन और इस पे हमको इन्वेस्टिगेट करना चाहिए। और जो लोग इसमें इन्वॉल्व पाए जाएं उनको सख्त से सख्त सजा देनी चाहिए, क्योंकि देखिए पॉलिटिकल लीडरशिप अगर इन्वॉल्व है इसमें तो इससे ज्यादा बुरा काम हो नहीं सकता कि हमारी जो स्टेट है उसकी जिम्मेदारी है टू प्रोटेक्ट द लाइफ एंड प्रॉपर्टी ऑफ द सिटीजन। अगर खुद पॉलिटिकल सेटअप, पॉलिटिकल लीडरशिप समेत इन्वॉल्व है तो इससे ज्यादा तो गलत काम हो नहीं सकता। सेकेंडली, जो नेशनल एक्शन प्लान है, देखिए ये बड़ी मुश्किल से बना था, सारे स्टेक होल्डर इन्वॉल्व थे। उसने एक रोड मैप दिया था कि किस तरह से अमल किया जाए और टेररिस्ट को खत्म किया जाए, और इनिशियली इस पे काम भी हुआ तो काफी हद तक हालात ठीक थे। ऑल ऑफ अ सडन आप देखते हैं कि 3 साल पहले जब अफगानिस्तान में तालिबान दोबारा आते हैं तो वो ग्रुप्स कि जो हमारे हिसाब से वीक हो गए थे और चुपचाप इधर उधर हो गए थे, डिस्पर्स हो गए थे, वो दोबारा रिसर्च करते हैं। और अब आप जो भी रोज सुबह अखबार उठा के देखते हैं तो पता चलता है कि कभी 5 हमारे जवान शहीद हो रहे हैं, कभी 6 हो रहे हैं, कभी सिविलियन हलाक हो रहे हैं। तो इट्स अ वेरी वेरी अलार्मिंग सिचुएशन, जिसमें कि वो टेररिस्ट जिनको हमने अपने हिसाब से खत्म कर दिया था थ्रू वेरी गुड ऑन ग्राउंड ऑपरेशन जो इंटेलिजेंस बेस्ड थे, ऑल ऑफ अ सडन वो रिसर्जेंस करते हैं और इतनी स्ट्रांगली रिसर्च करते हैं कि पता चला है कि फौज को उनसे लड़ने में काफी टाइम लग रहा है। हर एनकाउंटर जो है वो सीरियस है। ये देखते हुए अब अगर वाकई उसमें पॉलिटिकल लोग इन्वॉल्व हैं या दूसरे एक्टर्स इन्वॉल्व हैं तो ये हम सबके लिए एक बहुत सीरियस मैटर है, और हमें इस पे विदाउट एनी अदर कंसिडरेशन, only thinking like a Pakistani and a true or a very serious person, हमें इन सब पे बैठ के बात करनी चाहिए, इसको इन्वेस्टिगेट करना चाहिए, और अगर कोई इन्वॉल्व है तो उसको सख्त से सख्त सजा देनी चाहिए। जहां तक अफगानिस्तान का ताल्लुक है तो सरप्राइजिंगली तालिबान के आने के बाद से TTP और बलोच जो आउटफिट्स हैं वो एक्टिव हो गए। वो उन्होंने ये एज्यूम कर लिया कि उनको सेंचुरी वहां मिलेगी। कई दफा पाकिस्तान एयरफोर्स ने और फौज ने एक्शन भी किया है, लेकिन उसके बावजूद मेरे ख्याल में देयर मच प्रोटेक्शन देयर, तो उन्होंने वहां से अपनी कार्रवाइयां जारी रखी हैं, जिसमें वो स्टेट ऑफ पाकिस्तान को टारगेट कर रहे हैं, सिविलियंस को टारगेट कर रहे हैं, फौज को और लॉ एनफोर्सिंग एजेंसीज को टारगेट करते हैं, पुलिस को टारगेट करते हैं, चाइनीज को टारगेट कर रहे हैं, और जो चाइनीज प्रोजेक्ट्स हैं उनको टारगेट कर रहे हैं।
یہ جو چینیوں کو ٹارگٹ کرنا ہے یہ ہمارے لیے اس لیے بھی سیریس ہے کہ سب سے بڑا انویسٹمنٹ سی پیک میں آیا ہے. اگر سی پیک ان تھریٹس کی وجہ سے بند ہو جاتا ہے اور چائنیز کا میجر نقصان ہوتا ہے تو آپ یقین مان لیجئے کبھی کوئی انویسٹمنٹ پاکستان میں نہیں آئے گا. تو ہمارے لیے سیکورٹی وائز بھی اور اکنامک وائز بھی یہ بہت ضروری ہے کہ ہم یہ جو آج باتیں ہوئی ہیں ان کو پہ بیٹھ کے سیریس وہ کریں, فردر ڈسکشنز کریں, اپنے نئے ایکشن پلانز بنائیں اور جو بھی رسپانسبل ہے ان کو سب سے سلام. اچھا حسن حبیب صاحب, جیسے ڈی جی آئی ایس پی آر نے کہا ہے کہ سندھ میں گورننس ہے, پنجاب میں گورننس ہے, وہاں دہشت گردی دونوں صوبوں میں نہیں ہے. ظاہری بات ہے کے پی کے اور بلوچستان میں دہشت گردی ہے, ہمارے سامنے ہے. تو کیا وہاں کوئی گورنمنٹ ہے وہ کوئی اقدامات نہیں لے رہی اس طرح سے جس طرح سندھ اور پنجاب میں گورنمنٹس کی گورننس ہے, یا اس کی جو ایک ہے دہشت گردوں کے خلاف؟ ٹیررزم کو ختم کرنے کے لیے کسی بھی ملک کے لیے بہت ضروری ہے کہ جو آن گراؤنڈ فورسز ہیں, جن میں آپ کی پولیس ہے, جن میں آپ کے اور لا انفورسمنٹ والے ہیں, تو یا انفیکٹ ایریا واچ ہیں, چوکیداری نظام ہے, اب یہ سارا انٹیگریٹ ہونا چاہیے. سرپرائزنگلی لگ یہ رہا ہے کہ جیسے لوکل جو گراس روٹ والے سیکیورٹی والے لوگ ہیں, جو پروونشل سبجیکٹ ہے, وہ انٹیگریٹڈ نہیں ہے بعض جگہوں پہ. اس کا مقصد یہ ہے کہ اگر کوئی غلط آدمی آ کے ایک علاقے میں رہتا ہے تو وہ اطلاع پولیس کو تو مل جاتی ہے ایریا واچ سے اور چوکیداری نظام سے, لیکن وہ اس کو آگے شیئر نہیں کر رہے ہیں. تو یہ ایک بہت بڑا نقصان ہے کہ جس جگہ پہ پروونسز اپرنٹلی کوآپریٹ نہیں کر رہے ہیں فوج سے اور ہمارے لا انفورسمنٹ ایجنسیز سے, وہاں سیکیورٹی بڑا سیریس پرابلم ہو گیا ہے. بات ٹھیک سندھ میں بھی ٹیررزم جو ہے وہ کنٹرولڈ ہے, پنجاب میں بھی ہے, لیکن بلوچستان میں سرپرائزنگلی نہیں ہے. بالکل جو نان سیٹلڈ ایریاز ہیں, سٹی اربن اور جو دوسرے ان سیٹلڈ ایریاز ہیں, ان میں کوئی کنٹرول نہیں ہے. کے پی کے میں بھی اپرنٹلی دیر از نو کنٹرول, اور وہ علاقے جو ہم نے خالی کرا لیے تھے ٹیررزم سے, ان میں دوبارہ ہمیں ٹیررسٹ ایکٹیویٹیز اسی سپیڈ سے نظر آ رہی جو پہلے تھی. تو دیر از سم تھنگ رانگ. پروونشل نان کوآپریشن جو ہے اس نے ہماری لا انفورسمنٹ ایجنسی جو نیشنل لیول کی جیسے فوج ہے, رینجرز اور دوسرے ہیں, ان کی کیپیسٹی کو بہت بڑی طرح سے وہ کیا ہے, امپیڈ کیا ہے, اور ہمیں اس پہ بہت سیریس ایکشن لینے کی. اچھا حسن صاحب, آپ کہہ رہے ہیں کہ جہاں دہشت گرد آتے ہیں وہی کے لوگ انفارمیشن شیئر نہیں کرتے گورنمنٹ کے ساتھ, جہاں جو سیکورٹی فورسز ہیں ان کے ساتھ. تو کیا وجہ ہے کہ انفارمیشن شیئر نہیں کی جاتی؟ کیا ان کی ڈر سے شیئر نہیں کرتے؟ یہاں جو گورنمنٹ ہے وہ ایکشن نہیں لے رہی اس لیے وہ شیئر نہیں کرتے, یا کوئی اور معاملہ ہے؟ دیکھیے دونوں صورتیں ہو سکتی ہیں. ایک تو یہ کہ جو ظاہر ہے جو ٹیررسٹ ہیں یا اسٹرانگ لوگ ہیں ان سے علاقے کے لوگ ڈرتے بھی ہیں, لیکن وہ ڈر ان کو روک نہیں رہا ٹو رپورٹ اٹ کوائٹلی. اب یا تو جو آپ کی پولیسنگ ہے یا لوکل انٹیلیجنس ایجنسیز ہیں جیسے سی آئی اے وغیرہ ہمارے یہاں ہوتی ہے, آئی بی ہوتی ہے, تو جو لوکل وہ ہماری ایجنسیز ہیں وہ شاید اتنی ایکٹیو نہیں ہے, یا وہ اپنی جو انفارمیشن ڈیٹا شیئر نہیں کر رہی ہیں ایٹ نیشنل لیول, یا ہو سکتا ہے کہ پولیٹیکل لیڈرشپ جو ہے ان کی طرف سے ایسی انسٹرکشن ہو سیکیورٹی ایجنسیز کو. کیونکہ دیکھیے اب تو سیکیورٹی یہ جو پولیس وغیرہ ہے یہ تو پروونشل سبجیکٹ ہے, تو اگر پروونسز کوآپریٹ نہیں کر رہے تو یہ ڈسکنیکٹ ہو جائے گا. جو ٹیررسٹ گھوم رہا ہے اس کا اگر پتہ بھی ہے لوکل ایجنسیز کو تو وہ نیشنل لیول تک نہیں جائے گا, اور نہیں جائے گا تو پھر یہ بڑا انفارمیشن کا جو گیپ ہے وہ پرابلمز کریٹ کر رہا ہے جو ابھی ہو رہا ہے. جو اب کوئی آپ نے دیکھا ہوگا نا کئی جگہ کے جب آپریشن کے لیے یونٹس جاتے ہیں فوج کے تو وہاں پہلے سے وہ تیار ہوتے ہیں. اسی لیے دیکھیے ہماری کیجویلٹیز بڑھ گئی ہیں. پہلے اتنی جو تھی لا انفورسمنٹ کی کیجویلٹیز نہیں تھی. 2025 میں 300 سے زیادہ شہید ہوئے ہمارے, اور ابھی ہم 9ویں مہینے میں 10ویں میں شروع ہوئے ہیں. تو اگر 9 مہینے میں 300 شہید ہمارے سپاہی ہو رہے ہیں تو دس کالز فار سیریس کنسیڈریشن. پولیس کے مسائل بہت سیریس ہیں. اچھا, نمبر 1 انیفیشنسی, سیکنڈ لیک آف ٹریننگ, تھرڈ پولیس کا فوکس جو ہے وہ کرائم کنٹرول پہ نہیں ہے, وہ کرائم کے بعد سین کو سیکیور کرنے پہ لگے رہتے ہیں. تو دیر از اے ویری سیریس ڈسکنیکٹ
बिटवीन पुलिस, जो उनसे हमें उम्मीद है और जो वो कर रहे हैं. जैसे आप कराची में देखते होंगे, ट्रैफिक पुलिस सिर्फ वायलेटर को रोकती है. ट्रैफिक पुलिस ये नहीं देखती कि वायलेशन को रोके वो. मतलब अगर एक सिग्नल पे पुलिस वाले खड़े हैं तो वो जो गाड़ी उनको मिल जाती है उसका चालान कर देते हैं. और लेकिन ये नहीं हो रहा कि जो पुलिस है वो रोके लोगों को कि आप वायलेशन से पहले अगर एक आदमी लाइन पे खड़ा है तो उसको पीछे हटा दे. तो हमारे यहाँ पुलिस की ट्रेनिंग का भी मसला है, उनकी कैपेसिटीज का मसला है. एंड देन अगेन, अगर प्रोविंस ने उनको सख्ती से हिदायत नहीं दी है कि वो ऑन टाइम इंफॉर्मेशन शेयर करें कि कोई टेररिस्ट या कोई मशकूक लोग घूम रहे हैं कहीं, धमाके के बाद पहुंच के जख्मियों को हॉस्पिटल पहुंचा देना या उनको अटेंड कर लेना, क्राइम सीन को क्लियर कर देना, ये काम नहीं है. लेकिन जो प्रिवेंशन है, जो असली काम है पुलिस का, वो नहीं हो रहा है. अच्छा हसन साहब, तो पुलिस की कमी भी तो वहाँ है ना. डीजी आईएसपीआर शायद बता रहा था कि वो कम तादाद में भी हैं वहाँ, इसमें केपीके में पुलिस फोर्स जो है. केपीके में इसका तो पता नहीं, लेकिन सिंध में, पंजाब में तो बहुत हैं पुलिस वाले. इनफैक्ट हमें तो ये शिकायत है कि पुलिस जो ज्यादातर वीआईपी ड्यूटीज पे रहती है, ऑन ग्राउंड कम नजर आती है. ये इसके लिए सिंध में और पंजाब में हमें सीरियस एक्शन लेने की जरूरत है कि अक्सर पुलिस वाले जो हैं वो सिक्योरिटी ड्यूटी पे हैं. एक पुलिस ऑफिसर के साथ 2-2, 3-3 मोबाइल चल रही हैं, मिनिस्टर के साथ 8 मोबाइल चलती हैं, और इसी तरह से जैसे जैसे रैंक बढ़ता है. तो पुलिस की इनफैक्ट कमी नहीं है. ऑल वी हैव टू डू इज टू एंश्योर कि पुलिस वाले अपना काम करें और वो कोऑर्डिनेट करें अपनी इंफॉर्मेशन को और अपने एक्शंस को विद लॉ एनफोर्समेंट एजेंसीज, जिनमें रेंजर्स हैं, पुलिस वो है, एफसी है, फौज है, पैरट हमारी एसएसजी है. ये हमें बहुत वक्त आ गया है कि हम ऑन टाइम इंफॉर्मेशन शेयर करें और अपने एक्शंस को कोऑर्डिनेट करें. ठीक है हसन हबीब साहब, आप हमारे साथ रहिए. ज़फ़रुल्लाह शेख साहब असां सां गॾु मौजूद आहिनि. ज़फ़रुल्लाह साहब, तव्हांखे भली कार चऊं था, डीजी आईएसपीआर जे प्रेस कॉन्फ्रेंस हुई, अहम प्रेस कॉन्फ्रेंस हुई. मुख़्तलिफ़ नुक़्तनि ते डीजी आईएसपीआर रोशनी विधी आहे, ख़ासि करे अफ़गानिस्तान खां थींदड़ दहशतगर्दी हुजे या जेका केपीके जेका गवर्नमेंट आहे उनजी कारकर्दगी हुजे या नेशनल एक्शन प्लान हुजे, उन ते उन ॻाल्हायो आहे. छा चवंदो अवां इन समूरी प्रेस कॉन्फ्रेंस ते? तमाम घटिजी विया आहिनि, छो जो असांजी उहे जी डिप्लोमेसी कमु नथी करे. जॾहिं खां तालिबान हुकूमत आई आहे, केतिरा ई दफ़ा असां तालिबान हुकूमत खे चयो आहे त बाबा तव्हां टीटीपी वारा, ॿिया सौदतकार, हे अलकायदा सभु तव्हां पंहिंजो ऑपरेट था करो, कि तव्हां चली वञो, पर नथा चले. हेॾा वरी पाकिस्तान जे तरफ़ां अफ़गानी बि वञनि था वापसि, जेके अफ़गानिस्तान हुकूमत खे पसंदि आहे इहा ॻाल्हि त अफ़गानी अने छो था वञनि. असां इलीगल अफ़गान खे था मोकिलियूं था. हाणे उहो वक़्तु हुयो जेको अफ़गानिस्तान सां हमेशह पाकिस्तान कोशिशि कई आहे त पीसफुल तालुकात रहनि, पर अनफॉर्चुनेटली जॾहिं काई नई तालिबान हुकूमत आई आहे त पाकिस्तान जे बावजूदि, काफ़ी जेके घणी रिक्वेस्ट जे बावजूदि, ॻाल्हियुनि जे बावजूदि, डिप्लोमेसी जे बावजूदि, अफ़गानिस्तान जेको आहे उहो अञा जेको आहे पाकिस्तान सां चङी तरह सां उहो बिहेव न करे रहियो आहे. उतां दहशतगर्दी अचे थी. दहशतगर्दी कहिड़े बि फॉर्म में हुजे, उहा जेको आहे कंडेमनेबल आहे. ॾिसो, उहा हाणे खुली ॻाल्हि आहे त हिंदुस्तान दहशतगर्दी करे थो. उते हुनजा पहिरियों कॉन्फ्लिक्ट्स हुया, ॿिया हुया, BLA बलूचिस्तान में बि हिंदुस्तान कराई. उते कारवाई जे वक़्त में उते दहशतगर्दी, उते पैसा हलनि था चङी तरह सां, अफ़गान वठनि था. उते हिंदुस्तान जेके आहिनि उहे पैसा हलाइनि था, उन्हनि खे कॉन्फ्लिक्ट्स ॾियनि था. उते पार्लियामेंट जा पैसा ॾिना, हुननि शाहबहार खे पैसा ॾिनो, पार्लियामेंट जी बिल्डिंगूं ठाहे ॾिनो, ऐं अफ़गानिस्तान खे सहूलियत तमामु ॾियो था. हाणे बि अफ़गान मिनिस्टर होॾे हलियो आहे, फॉरेन मिनिस्टर. त चवण जो मक़सदु इहो आहे त हिंदुस्तान मेजर प्लेयर आहे जेको सॼे एरिया में दहशतगर्दी फैलाए रहियो आहे. हाणे असल में जेको आहे, जेकी ॻाल्हि थी रही आहे, जेको तव्हां चओ था त हाणे केपी में काफ़ी अची चुका आहे, BLA में ॾिसो, कलभूषण क्लियरली चयो, जेको हुनजो ऑफिसर हुयो, त इंडिया दहशतगर्दी करे थो. ही ॻाल्हि आहे, उनजो कूड़ त कोन्हे को, सर्विंग ऑफिसर आहे हिनजो इंडिया वारनि जो. चवण जो मक़सदु आहे त दहशतगर्दी खे रोकण लाइ असां छा कयूं? क्वेश्चन मार्क आहे. क्वेश्चन मार्क इहो आहे त ॾिसो, पाकिस्तान हिकिड़ो डेमोक्रेसी आहे, जहिड़े क़िस्म जी डेमोक्रेसी आहे माशाअल्लाह सिंध में ऐं पंजाब में काफ़ी पीस आहे, अहिड़ी का ॻाल्हि कान्हे. जीअं तव्हां ज़िक्र कयो, हाणे डॉक्टर साहब बि चयो, पंहिंजे हसन हबीब साहब,
चाइनीज़ वर्कर्स असांजा कम था कनि ऐं टूरिज़म जा एरियाज़ आहिनि, काराकोरम हाईवे, ॿिया घणेई प्रोजेक्ट्स आहिनि जेके हुते थियनि था केपी में। ऐं DGIS पहिरियों अॼु ईअं चयो आहे त सहूलियतकारनि खे बाक़ाइदे हुते रखियो वियो आहे। हाणे मूंखे त हुनजी ख़बर कान्हे छो जो इहा त नेशनल पॉलिटिक्स आहे। इंटरनेशनल लेवल ते चाइनीज़ खे मारण करणु उते करणु काफ़ी अहिड़ा थी चुका आहिनि, इन खे कीअं माण्हू हथु ॾिए। पर मूंखे ख़बर न आहे त हिन लेवल ते इन ॿिन्ही प्रोविंसिस में छा कजे, हिते डेमोक्रेसी हलंदी या ॿियो को सिस्टम आणिजे या को गवर्नर रूल आणिजे या हुते ॿिन्ही में मार्शल लॉ कजे या रेंजर्स खे हुकूमत ॾिजे। आख़िर दहशतगर्दी खे ख़तमु त करिणो आहे। दहशतगर्द हुते अची चुका आहिनि सभी पार्टियुनि जा। मां सम्झां थो जेको मां अर्ज़ु कयो स्टर्न एक्शन खणणो पवंदो पोइ या कॉन्स्टिट्यूशन खे अमेंड करणो पवंदो। इन ॿिन्ही प्रोविंसिस में जेको आहे ईअं न आहे त को डेमोक्रेसी खे ख़तमु कयो वञे, पर मां सम्झां थो त इमीडिएटली जेको आहे अहिड़ा स्टेप्स खयां वञनि त दहशतगर्दी खे तमामु घटि थिए। रफुल्ला छा था सम्झो सूबाई हुकूमतूं हिते आहिनि, हिन वक़्तु जमहूरियत आहे पाकिस्तान में, सूबाई हुकूमतूं आहिनि जीअं सिंध ऐं बलोचिस्तान जी तारीफ़ कई आहे DGISPR, हुते गवर्नेंस आहे ऐं हुते जेको पुलिस आहे उहो हर कंहिंजो जेको पंहिंजो कमु आहे पंहिंजे कम सां आहिनि। पर छा था सम्झो KPK बलोचिस्तान या जेके ॿिया इलाइक़ा आहिनि उन्हनि में इहो छो पियो वञे थिए मुसलसल? तव्हां 5 साल जो जवाबु ॾेई छॾियो न। सिंध ऐं हुन जेके DGISPR जेकॾहिं चए थो त सिंध ऐं पंजाब जेको गवर्नमेंट्स जेके आहिनि हिते कंट्रोल जेको काई हिते कान्हे, त तंहिंजी माना हिननि ॿिन्ही प्रोविंसिस में गवर्नमेंट नथी हले, गवर्नमेंट कमु नथी करे सघे। गवर्नमेंट खां इहे जेके दहशतगर्द ज़ोर आहिनि या उन्हनि खे अहिड़ो उते वसायो वियो आहे, छा कयो वियो आहे, कहिड़ी ॻाल्हि थी आहे। त मां इहो कयो त हुनजे लाइ को अगरि मुंहिंजे ख़्याल खे पर लीडरशिप खे वेहणो पवंदो। ईअं न त ॻाल्हि वञे थी वधंदी, जीअं ॾींहुं वञे थी वधंदी ॻाल्हि, सीपेट खे बि नुक़सानु थींदो सभिनी खे। हिते मां सम्झां थो हिन ॿिन्ही प्रोविंसिस जे लाइ को अहिड़े टाइम बीइंग अहिड़ो माण्हू क़दम खणे जो यानी जेकी आहे हीअ दहशतगर्दी उते ख़तमु थी वञे ऐं उन्हनि जे ख़िलाफ़ सख़्त में सख़्तु थी वञे ऐं ॿिए जाइ ते अफ़गानिस्तान सां बाक़ाइदा सख़्ती सां ॻाल्हायो वञे। उनखां बाक़ाइदा छॾो हाणे अफ़गानिस्तान वरी हिंदुस्तान जे वेझो थियण वारो आहे, वरी हुनजी पाणे घटिजोड़ थींदी, वरी हिंदुस्तान उते अची वेंदो, वरी हिंदुस्तान उतां दहशतगर्दी शुरू कंदो, हिंदुस्तान बुरे कोन्हंदो। हाणे हिंदुस्तान असां छा कंदासीं वेही करे? जंग त कोन थींदी, जंग त कोन करे सघंदासीं। हिंदुस्तान बुरे कोन थो, मोदी कॾहिं बि न मुड़ंदो। जेके आहे हिंदुस्तान जेका दुश्मन असांजो खुलम खुला, इहा प्रेस कॉन्फ्रेंस बिल्कुलु खुलम खुला आहे त असांजा जेके प्रोविंशियल गवर्नमेंट्स आहिनि असल वीकनेस हिते ई आहे न, गवर्नमेंट्स जी वीकनेस आहे। त माना सिस्टम चेंज कयो, सिस्टम चेंज कयो त हाणे नेशनल लीडरशिप वारा सोचनि त छा था करे चइनि गवर्नर रूल था आणनि, रेंजर्स खे हुकुम ॾियनि था, फ्रंटियर कंसर्वेटरी खे था ॾियनि, मार्शल लॉ था आणनि, छा था कनि? थोरे वक़्त लाइ दहशतगर्दी खे ख़तमु त करिणो पवंदो न। पाण मां सम्झां थो त नेशनल पॉलिटिक्स ते मां त कोन ॻाल्हाईंदो आहियां, इंटरनेशनल लेवल जी ॻाल्हि आहे त अफ़गानिस्तान सां बि बाक़ाइदा ठीकु तरह सां ॻाल्हाइणो पवंदो ऐं मुंहिंजो ख़्यालु आहे जेकॾहिं दहशतगर्द हुते आहिनि वञी करे हुननि खे अटैक करिणो पवंदो असां। अच्छा ज़फ़रुल्ला साहिबु, तव्हां मार्शल लॉ जी ॻाल्हि कयो पिया, जेकॾहिं इन ॿिन्ही सूबनि में मार्शल लॉ अची वञे त छा था सम्झो पोइ दहशतगर्दी घटिजी वेंदी मार्शल लॉ सां? घटिजे न डेफिनेटली। जॾहिं माण्हू अहिड़ा फोर्सिस जेके दहशतगर्द खां वधीक आहिनि, तव्हां पुलिस जो ज़िक्र कयो पहिरियों, पुलिस नथी पुॼी सघे हिननि सां, हिननि सां न पुॼी सघंदी पुलिस। जॾहिं DGISPR इहो त चए थो कि बाक़ाइदा सहूलियतकारी ॾिनी वई आहे, हिते वसायो वियो आहे, बाक़ाइदा KPK गवर्नमेंट उन्हनि खे सहूलियत ॾिनियूं आहिनि जेके चवनि था। मूंखे त ख़बर न आहे त वरी जेको चयो थो वञे त उनखां वधीक अहिड़ो को फोर्स हूंदो न। लोकल माण्हू भिजनि था, कोई ॻाल्हाइण लाइ तयारु कोन्हे, हेॾा हालतूं थी थियनि। त माना अहिड़ो हिकिड़ो फोर्स अचे जेको फ़िलहाल वक़्ती तौर ते इहे शयूं जेके आहिनि ख़तमु करे, पोइ भले बेशक वरी सुठे नमूने में वरी छा ईअं की डेमोक्रेसी ईअं थोरी था चाहियूं त डेमोक्रेसी न वञे। पर हाणे ख़बर न आहे त कॉन्स्टिट्यूशनली हिन में कहिड़ा स्टेप, पर मुंहिंजो ख़्यालु आहे तमामु सख़्त में सख़्त स्टेप्स खणणा पवंदा। ज़फ़रुल्ला साहिबु, जेकॾहिं ॾिसूं त DGISPR जी चवणो हो त हिन साल यानी 2025 में 10,000 खां वधीक इंटेलिजेंस बेस्ड जेके ऑपरेशन उहे कया आहिनि KPK में या इन्हनि इलाइक़नि में। 900 खां वधीक दहशतगर्दनि खे मारियो वियो आहे। एतिरनि वॾनि ऑपरेशन जे बावजूद बि ॾिसूं था कॾहिं किथे धमाको थिए थो, कॾहिं कोयटा में FC जे हेडक्वार्टर ते ख़ुदकुश धमाको थिए थो, कॾहिं मासूम ॿारनि ते धमाका थियनि पिया, किथे स्कूली वैन ते धमाको थिए पियो। त इहे त अञा सिलसिलो जारी आहे एॾनि ऑपरेशन जे बावजूद बि। मिसाल ॻाल्हि शिकागो जो मिसाल वठो, शिकागो में थोरी दहशतगर्दी थी, कंहिं स्टेट में टेक्सास में था वठो, पोइ भला ट्रम्प उते फ़ौज छो मोकिली आहे?
बिल्कुलु मोकिली आहे। जॾहिं तव्हां खां का शइ कंट्रोल नथी थिए त उते तव्हां शइ मोकिलींदो न उहा। असां मुल्क खे कीअं बचायूं? ईअं त हलंदो वेंदो, कमु ख़राबु थी वेंदो ॾाढो हद खां वधीक। हथ मां ॻाल्हियूं निकिरी वियूं आहिनि। तव्हां जेको पाण चओ था वेठा त यानी एतिरो उनजे बावजूदि बि इहो सभु कुझु थी रहियो आहे, माना तव्हांखे छा खपे? कुझु त करिणो आहे न तव्हांखे जेको आहे। हाणे मां मिसाल तव्हांजे अमेरिका जी मिसाल आहे, पोइ 2 ॾींहं जो मिसाल आहे, शिकागो में छो फौज मोकिली अथऊं? इन करे मोकिली अथऊं, थोरो न थियो, कुझु बि न थियो आहे, पर कंट्रोल करण जे लाइ आख़िर मां सम्झां त गवर्नमेंट खे कुझु सोचणो पवंदो हिन शइ जे लाइ। अच्छा, ॿिए पासे अफ़गान जेके पनाहगीर आहिनि ज़फ़रुल्ला साहब, उन्हनि जे हवाले सां बि हिकु तमामु स्टेटमेंट आयल आहे त DGISP अॼु चवण त 2014 में जॾहिं फ़ैसिलो थियो त हिननि खे कढणो हो त पोइ अञा ताईं हिन महिल आहिनि। ऐं ख्वाजा आसिफ़ जो बि कल्ह हिकिड़ो बयानु आयो त हाणे असां घणी महिमान नवाज़ी कई आहे, हाणे असां वधीक नथा करे सघूं, इहे ई माण्हू असांजे इन दहशतगर्दी में मुलविस आहिनि। सभ खां पहिरियों ग़लती असां कईसीं जो उन्हनि खे असां अफ़गान मां उनखे हिते जॻह ॾिनीसीं। हाणे उनखे पाकिस्तानी पासपोर्ट आहिनि। मां सऊदी अरेबिया में सर्व कयो आहे, कुवैत में, इहे सभु पाकिस्तानी पासपोर्ट होल्डर जेके आहिनि, इहे सभु ड्रग माफिया वारा माण्हू आहिनि, इहे सभु क्राइम में इन्वॉल्व आहिनि। पाकिस्तानी पासपोर्ट जे करे नालो पाकिस्तान जो बदनाम थियो। जाते काथे सऊदी अरेबिया में जाते काथे सिर्फ़ु अफ़गान हुया जेके, हाणे मिलियंस में असां अफ़गान्स खे पासपोर्ट ॾिना आहिनि। हिते उन्हनि जा ॿारनि जा ॿार थी विया आहिनि, के मरी बि विया आहिनि इलाही। मां कराची में रहां थो, इलाही जायूं आहिनि जंहिंते का चेक कोन्हे, बाक़ाइदे कुझु कोन्हे। हाणे अफ़गानिस्तान में जेके आहे एलियन रजिस्ट्रेशन अथॉरिटी ठही, ॿियो सभु कुझु थियो, उन खां पोइ हाणे चवंदा जेके इलीगल अफ़गान्स आहिनि। हाणे इलीगल अफ़गान्स कहिड़ा आहिनि? इलीगल अफ़गान उहे आहिनि जिन खे पासपोर्ट कोन्हे या जिन खे इहे रहनि था पिया काफ़ी। हाणे इहे लखनि में आहिनि। इन जे लाइ बाक़ाइदा तव्हांखे हिकिड़ी वॾी ऑपरेशन करणी पवंदी ऐं हुन जे लाइ मां चवां त स्पेशल फोर्स आर्मी जो हुजणु खपे, जेको हर डिस्ट्रिक्ट में पाकिस्तान जे में वञी करे उते इहो सॼो बाक़ाइदा डेटा कलेक्ट कनि ऐं उन खां सवाइ ॿियो को चारो कोन्हे। मां सम्झां थो त इहो हिकिड़ो तरीक़ो आहे, कीअं कजे मुल्क खे कंट्रोल। आख़िर त हिनखे ॿाहिरि इन्हनि खे करिणो आहे। जॾहिं तव्हांखे ख़बर आहे त अफ़गानिस्तान वारा जेके आहिनि उहे हिते ग़लति कमु कनि था, उन्हनि में इन्वॉल्व आहिनि, त उन्हनि खे वापसि मोकिलिणो आहे खपे। पर वापसि कीअं मोकिलिजे? सभु थोरी था वापसि वञनि। बसि इहे नाले मात्र न जी हे लीगल आहे, हो लीगल आहे, इलीगल आहे, हर पाड़े में अफ़गान वेठो आहे। पोइ तव्हां छा कंदो था उन्हनि खे ॿुधायो? त मतिलबु कोई त वेही करे नेशनल लेवल ते नेशनल एक्शन प्लान ठाहियो, जीअं असां नबी साहब चयो। इन नेशनल एक्शन प्लान खे रिवाइज़ करे बाक़ाइदे असांजो वक़्तु अची वियो आहे त ठाहिणो आहे। इहो ज़रूरी न आहे त रुगो ॿाहिरि लेवल ते असां डिप्लोमेसी कंदा था वठूं, मेल मुलाक़ातूं कंदा, लीडर्स आहिनि, इंदनि जो मुल्कनि जो हालात आहे उहो ख़राबु आहे। हुते हिंदुस्तान ॾाढो हुन में एक्टिव थी वियो आहे, तमामु घणो। इन करे मां सम्झां थो त को ख़ासि क़दम खयो वेंदो ऐं सुठो प्लान तयारु कयो। ठीक है ज़फ़रुल्ला साहब, तव्हां सां गॾु ई रहिजो। हसन हबीब साहब जैसा भी हलदासी। हसन हबीब साहब, क्या नेशनल एक्शन प्लान है, अगर उसके ऊपर अमल किया जाए तो ये दहशतगर्दी खत्म हो सकती है? जैसे DGISP ने कहा कि नेशनल एक्शन जो प्लान है इसके ऊपर अमल हो, क्या आप क्या समझते हैं सर? हसन हबीब साहब, माइक आपका म्यूट है, इसको तो अनम्यूट कर दे। जी अभी फरमाइए। देखिए, नेशनल एक्शन प्लान 2014 के बाद बनाया गया था, जिसमें सारे स्टेक होल्डर थे और उसने एक ब्लूप्रिंट प्रोवाइड किया था टू गेट कंट्री आउट ऑफ टेररिज्म। और जब तक उस पर अमल हुआ काफी अच्छे हालात थे। ऑल ऑफ अ सडन मेरे ख्याल में या तो गवर्नमेंट की फोकस कम हो गई या प्रोविंसेस का कोऑपरेशन कम हो गया। हमें ये लग रहा है रिसेंटली कि नेशनल एक्शन प्लान जो है वो बैक बर्नर पे चला गया है। तो पहले तो इसको, जैसे ज़फ़रुल्ला शेख साहब ने भी कहा, कि हमें दोबारा से इसको रिविजिट करना पड़ेगा और सारे स्टेक होल्डर से बिठा के पूछेंगे भाई अब सिचुएशन ये है, मजीद इसको कैसे इम्प्रूव कर सकते हैं। वंस दैट इज एग्रीड अपॉन, तो फिर प्रोविंसेस भी और सेंटर भी पूरी फोर्स के साथ आए। और इस दफा मेरे ख्याल में हमें अपने अवाम को भी प्रॉपरली एजुकेट करना पड़ेगा कि अगर वो कोई भी ऐसी एक्टिविटी देखें जो एंटी स्टेट हो या सिक्योरिटी लैप्स हो, उसको फौरी रिपोर्ट करें विदाउट फियर के उनके खिलाफ कुछ हो सकता है। तो पहले तो ये कि हमें नेशनल एक्शन प्लान रिविजिट करना है और उसमें जो हमारी कमजोरियां हैं हमने उनको फौरी तौर पे अटेंड करना है। क्योंकि देखिए, जैसे मैंने शुरू में कहा था कि लॉस ऑफ लाइफ एंड प्रॉपर्टी बहुत हो रहा है
اسٹیٹ کی جو رٹ ہے وہ کمزور ہوتی چلی جا رہی ہے، اور ایک دفعہ اگر یہ رٹ چیلنج ہو گئی ٹیررسٹ میں اور ویک ثابت ہوئی تو آپ دیکھیے گا اور جو کرمنل ایلیمنٹس ہیں سوسائٹی کے وہ بھی ان کاموں میں لگ جائیں گے. تو ہمیں فوری طور پر نیشنل الیکشن پلان کو ریوزٹ کرنا ہے اور اس میں جو کمزوریاں ان کو پرائرٹی بیسس پہ دور کر کے اس کو دوبارہ سے ایکٹیو کرنا ہے، جس میں پروونس اور سینٹر دونوں لیٹر اور اسپرٹ میں ساتھ ہوں. اچھا حسن صاحب، اس میں کون سے مخصوص نقطے ہیں جس کے اوپر عمل ہو کر کے پی کے میں دہشت گردی کم کی جائے، یا جہاں دہشت گردی بڑھ رہی ہے ان کے اوپر ایکشن لیا جائے؟ کون سے ایسے نکات ہیں مخصوص؟ سب سے امپورٹنٹ 2-3 چیزیں ہیں. اچھا. سب سے پہلے تو بارڈر سیکیورٹی. اچھا. بارڈر کے اوپر جو فینس لگی اس کے باوجود بھی لوگوں کا موومنٹ کم نہیں ہوا، تو اس کا مطلب ہمیں الیکٹرانکلی واچ کرنا ہے، کیمرے لگائے جائیں، ڈرونز استعمال ہوں اور سیٹلائٹ کا یوز ہو. ہمیں آدمی ہم نہیں کھڑا کر سکتے، اتنا بڑا بارڈر ہے افغانستان کے ساتھ، بٹ ہمیں الیکٹرانکلی اس کو واچ کرنا پڑے گا. سیکنڈلی، جیسے میں نے کہا کہ ایریا واچ ہو، اگر کوئی آدمی غلط آ رہا ہے تو اس کو واچ کیا جائے، اس کو چیک کیا جائے کہ وہ واقعی خطرناک ہے یا نہیں ہے. اور سب سے جو جیسے ظفر اللہ شیخ صاحب کہہ رہے تھے، جو اللیگل لوگ ہیں، چاہے وہ افغانی ہوں چاہے وہ کوئی اور ہوں، ہمیں وہ لوگ جن کا پرپز نہیں ہے کسی جگہ پہ ان کو وہاں رکنے نہیں دینا چاہیے. دنیا میں یہ ہوتا ہے، آپ کسی ملک میں بھی چلے جائیں، جیسے ہی آپ ریزیڈنٹ، ایون سوئٹزرلینڈ جو اتنا ہے، آپ گھر کا وہ لیتے ہیں کرائے پر تو 4 صفحے کا فارم ہے، ایک ایک چیز وہ آپ سے پوچھتے ہیں، یہ تک پوچھتے ہیں کہ کون مہمان آئے گا کون نہیں آئے گا، اور آپ میوزک بجاتے ہیں کیا کرتے ہیں. ہمارے ہاں جو اتنا آزاد ملک ہے کہ لوگ آ جاتے ہیں، نہ کوئی کانٹریکٹ ہوتا ہے، نہ پولیس رپورٹنگ ہوتی ہے، اور لوگ دھڑلے سے رہ رہے ہیں اور کوئی رپورٹنگ نہیں. اس کی وجہ ہے کہ لوگوں کے دل میں یہ خوف بیٹھا ہوا ہے کہ اگر وہ کرمنلز کے خلاف آواز اٹھائیں گے تو کہیں ان کے خلاف ایکشن نہ ہو جائے. تو ہمیں ایک جیسے کہیں وٹنس پروٹیکشن ٹائپ کا سسٹم جنریٹ کرنا ہے کہ جس میں جو آدمی رپورٹ کرے اس کا پتہ نہ چلے لیکن رپورٹ پر ایکشن ہو. لاسٹلی، جو ہماری جو فورسز ہیں ان کی انٹیلیجنس گیدرنگ امپروو کرنی ہے، خاص طور پہ جو پولیس اور جو پروونشل لیول کے ہیں. فیڈرل لیول پہ حالات ٹھیک ہے انفارمیشن گیدرنگ کے، اور آن ٹائم شیئرنگ کا سسٹم جو ہے وہ ہم پروموٹ کریں کہ اگر آج ایک کرمنل ایک کو پولیس نے روکا ہے کہیں کراچی میں، تو اسلام آباد میں بیٹھے ہوئے جو ہمارے اینٹی ٹیررسٹ گروپ کو پتا ہو کہ کون آدمی کہاں ہے، اس کی بایو میٹرک ہو، اس کی ہر چیز ہو. تو ایک یہ کرنا پڑے گا. اور جیسے میں نے کہا جو اللیگل ہیں ان سے تو آپ جان چھڑائیں، اللیگل کی تو پاکستان میں اسپیس ختم کر دیں. ٹھیک ہے حسن صاحب. محمد اکمل صاحب ہمارے ساتھ موجود ہیں. اکمل صاحب، تھینک یو فار جوائننگ اس. ڈی جی آئی ایس پی آر نے آج پریس کانفرنس کی ہے، آپ نے سنا ہوگا، کیا کہیں گے اس کے اوپر؟ دیکھیں، ایک مفصل جو ہے وہ ایک پریس کانفرنس تھی جس میں جو ہے وہ افواج پاکستان اور ریاست پاکستان کی طرف سے ایک ٹوک موقف جو ہے نا وہ دیا گیا ہے کہ دہشت گردی کی پاکستان میں کوئی جگہ ہے. پاکستانی قوم نے، پاکستانی افواج نے اس دہشت گردی کا شکار ہیں اور اس کے لیے بہت جو ہے وہ انہوں نے قربانیاں دی ہیں اور دیتے جا رہے ہیں. حالیہ تناظر میں بھی اگر آپ دیکھیں تو ہماری جو مسلح افواج ہیں وہ پچھلے کچھ مہینوں سے تو شہادتیں کافی زیادہ ہو گئی اور ان دہشت گردوں کے اتنے بے باک ہو چکے تھے یہ کہ تو مقامی سہولتکار جو ہے وہاں پہ وہ ان کو بڑی جو ہے نا پروٹیکشن پرووائڈ کر رہے ہیں، جس کی وجہ سے جو ہے وہ مسائل پیدا ہو رہے تھے. اس حوالے سے جو ہے وہ عوام کو اور قوم کو آگاہ کیا جانا بہرحال ضروری تھا، اور اس چیز کو پتہ چلنا چاہیے تھا عوام کو بھی کہ سم ٹائم لوگ یہ کہتے کہ یہ انوسنٹ لوگوں کو جو ہے نا وہ قتل کر دیا یا انوسنٹ لوگوں کو فوج جو ہے نا وہ مار رہی ہے. تو اس کو انکاؤنٹر کرنے کے لیے اور اس کو ایکسپلین کرنے کے لیے آج کی جو ہے یہ پریس کانفرنس میں جو ہے وہ خاص اس کو اہمیت دی گئی کہ جس طریقے سے سہولت کاری کی جا رہی ہے، اور اگر ان کو کوئی دہشت گرد ہو یا ٹی ٹی پی کے بندے کو کوئی اپنے گھر میں پناہ دے گا تو وہ بھی اس میں شامل ہے. ایسا نہیں ہے کہ ہم اس کو کہیں کہ وہ انوسینٹ ہے یا وہ جو ہے نا بے گناہ ہے، صرف اور صرف وہی بندہ جو اٹیک کرنے کے لیے آ رہا ہے وہی ایک دہشت گرد ہے. تو اس چیز کے حوالے سے عوام کو جو ہے وہ آگہی بہرحال ملی ہے. دوسرا جو ہے وہ انہوں نے
ایک مرتبہ پھر جو ہے وہ سیاسی پلیٹ فارم کے اوپر بھی جو ہے نا وہ یکجہتی کا مظاہرہ کرنے کے اوپر زور دیا، اور اس چیز کو جو ہے وہ مطلب کہا گیا کہ جی جتنی بھی ہماری جو سیاسی پارٹیاں ہیں دے آر آن بورڈ، کہ ریاست کی جو ریٹ ہے اس کو جو بھی چیلنج کرے گا تو اس کے لیے ہم جو ہے نا سرحدوں کا بھی کوئی لحاظ نہیں کریں گے، چاہے وہ افغانستان کے کسی بھی کونے میں ہو، تو پاکستان کی مسلح افواج جو ہے وہ اس کے خلاف بھرپور کارروائی کریں گی۔ تو اوور آل اگر دیکھا جائے تو اس سے جو ہے نا وہ پیغام یہی ملتا ہے کہ پاکستان جو ہے وہ مزید کسی بھی قسم کی کوئی ٹالرنس جو ہے وہ برداشت نہیں کرے گا، چاہے وہ فتنۃ الخوارج کی طرف سے ہو یا فتنۃ ہندوستان کی طرف سے ہو۔ ظاہر ہے انڈیا جو ہے وہ بھرپور اپنی کوشش کر رہا ہے، پراکسی اس کے ذریعے کہیں جو وہ پی ایل اے کے دہشت گردوں کو اسپانسر کر رہا ہے، کہیں ٹی ٹی پی کو اسپانسر کر رہا ہے، اور جو جنگ ہے اس کو پاکستان کی سرحدوں کے اندر دھکیلنے کی کوشش کیا جا رہا ہے، اور اس میں ہمارے یہاں پہ بھی کئی سیاسی لوگ جو ہے وہ بھی اسی مصلحت کا شکار ہو رہے ہیں، اور ڈائیلاگس کرنے چاہیے، اس طرح کی بات کی جاتی ہے۔ تو ڈائیلاگس بھی تو اس وقت کیے جاتے ہیں جب اگلا فریق ہتھیار ڈالے، آپ کی ریاست کے ریٹ کو جو ہے وہ ایکسپٹ کرے۔ اگلا تو وہ آپ کو ریاست ہی نہیں مان رہا، نہ آپ کو آپ کے آئین کو مان رہا ہے، نہ قانون کو مان رہا ہے، تو کس بات کے ڈائیلاگ کیے جا سکتے ہیں، کس چیز کو بنیاد بنا کے جو ہے نا وہ ڈائیلاگ کیے جا سکتے ہیں۔ تو سب سے پہلا جو مرحلہ ہے وہ تو یہی ہے کہ ان کو ڈائیلاگ کی ٹیبل کے اوپر بھی اگر لانا ہے تو اس میں بھی ریاست جو ہے وہ کم از کم اس پوزیشن میں ہو کہ ان کو ڈی آرم کیا جائے، ان کے پاس اسلحہ نہ ہو، نہ وہ دہشت گردی نہ کرے، اور اس کے بعد اگر سویلین جو ہے وہ لحاظ سے اگر ان سے کسی قسم کی کوئی بات چیت ہو تو بات چیت ود ان دی کانسٹیٹیوشن جو ہے نا وہ ہو سکتی ہے، وداؤٹ مطلب کانسٹیٹیوشن کے بغیر جو ہے وہ کسی بھی قسم کی کوئی بات نہیں ہو سکتی۔ اور اس کے علاوہ جو ہے وہ جو ہماری قربانیاں مسلح افواج کی اس کا تو باقاعدہ ذکر کرتے ہوئے ڈی صاحب عقیدہ بھی ہو گئے، اور ہر ایک کو عقیدہ ہونا چاہیے کہ جو ہے نا وہ ہمارے جو مادر وطن کے بیٹے ہیں وہ بغیر کسی قومیت کے، چاہے اس میں وہ پٹھان ہو، پنجابی ہو، سندھی ہو، بلوچ ہو، جس قوم کے مطلب چاہے کوئی چھوٹی زبانوں سے تعلق رکھنے والے ہوں، ہر قسم کے لوگوں کی ریپرزنٹیشن ہماری آرمی میں موجود ہے، اور جو شہادت ہے وہ بھی باقاعدہ کوئی ایک قوم کا جو ہے وہ سپاہی نہیں دے رہا یا ایک قوم کا افسر نہیں دے رہا، وہ بالکل جو دہشت گرد ہے وہ صرف یہ دیکھتے ہیں کہ جی یہ پاکستانی ہے یا پاکستان کی فوج ہے، تو وہ اس کے اوپر جو ہے وہ لوگ اٹیک کرتے ہیں، اور اس میں جو ہے وہ شہادت میں بھی الحمدللہ پاکستان کے جو فوجی ہیں وہ بغیر یا جو افسران ہیں ان کے وہ بغیر کسی ڈسکریمنیشن کے اپنی شہادتیں پیش کر رہے ہیں اس ملک کے لیے، اس پاک دھرتی کے لیے، جو انشاءاللہ قیامت تک جو ہے وہ قائم اور دائم رہے گی، اور کوئی مائی کا لال اس کا بال بھی ذکر نہیں کر سکتا ہے جب تک جو ہے وہ ریاست پاکستان، عوام پاکستان اور افواج پاکستان ہے۔ اچھا محمد اکمل صاحب، تو یہ اس کے اوپر آپ کیا کہیں گے نیشنل ایکشن پلان کے حوالے سے؟ دیکھیں نیشنل ایکشن پلان کا جیسے کہ بتایا گیا 2021-22 میں جو ہے وہ ایک ریوائز نیشنل ایکشن پلان جو ہے وہ ترتیب دیا گیا تھا، اور اس میں جو ہے نا وہ انہی پوائنٹس کا خاص طور پہ ذکر کیا گیا تھا کہ جو دہشت گردی ہے یا جو عام جو لوگ ہیں مسلح جو جدوجہد جسے کہتے ہیں، چاہے وہ ٹی ٹی پی ٹائپ کی پراکسیز ہوں یا پی ایل اے ٹائپ کی پراکسیز ہوں، ان کے ساتھ جو ہے وہ کسی بھی قسم کی مفاہمت نہیں کی جائے گی، اور اس میں تمام جو سیاسی جو پارٹیاں ہیں یا مقامی قیادت ہے وہ سارے کے سارے ایک ہی ایجنڈا اور ایک ہی نقطے کے اوپر متفق ہوں گے، اور ریاست پاکستان کا جو سپریمیسی ہے اس کو انشور کریں گے کہ جو بھی پاکستان کے مفادات ہیں، چاہے وہ دفاعی مفادات ہوں یا ایڈمنسٹریٹو مفادات ہوں، تو ان سب کا جو ہے وہ تحفظ کیا جائے گا، اور اسی کے تحت جو ہے نا یہ کارروائی جو ہے وہ عمل میں لائی جا رہی ہے، اور اس میں بڑے بالکل کیٹیگوریکلی لکھا ہوا ہے کہ جو بھی پاکستان کے آئین کو نہیں مانتا ہے اس کے ساتھ کسی بھی قسم کی کوئی مذاکرات نہیں ہو سکتے، کسی بھی قسم کی ان کے ساتھ کوئی بات چیت نہیں ہو سکتی۔ تو افواج پاکستان دائرہ آئین پاکستان کے ماتحت ہے،
اور آئین کو دیکھ کے ہی اپنے جو ہے وہ فیصلے کرتی ہیں، اور اس میں ظاہر ہے کہ دیگر سیاسی پارٹیاں بھی ان میں موجود ہیں، سب نے اتفاق رائے کے ساتھ اس نیشنل الیکشن پلان کو جو ہے وہ ترتیب دیا ہے، تو اس کی امپلیمنٹیشن، اس کو سپورٹ کرنا، وہ تمام تر سیاسی پارٹیوں کی، سیاسی رہنماؤں کی اور فوجی قیادت کی متفقہ جو ہے وہ ذمہ داری ہے کہ وہ نیشنل ایکشن پلان کو جو ہے وہ کامیاب بنائیں، اور اس میں کسی بھی قسم کی کوئی رکاوٹ ڈالنے کی کوشش کرتا ہے تو اسے عامی ہاتھوں سے ملتا جانا چاہیے۔ ٹھیک ہے، محمد اکمل صاحب، حسن حبیب صاحب، ظفر اللہ شیخ صاحب، تھینک یو۔ ہمارے پروگرام کا وقت ناظرین اسان پروگرام جو وقت پہنچانے سے پہنچے پو اجو کے اسان پینل میں محمد اکمل صاحب تجزیہ نگار ہوا، حسن حبیب اگوڑو سفارتکار، جڏहिं ته ظفر اللہ شیخ صاحب اگوڑو سفارتکار ہوا ان اہم موضوع تے DGI پاران کयल اجوکی اہم پریس کانفرنس سے انہن ॻाल्हि ॿोल कई आहे۔ सो प्रोग्राम जो वक़्तु पंहिंजी पुॼाणी ते पहुचे पियो। वक़्तु पोइ इजाज़त अलाह ने के बाद।